राजधानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेलवतिया। मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। केतनो करी फोन न उठावा, का भइल बा हमके बतावा। केतनो करी फोन न उठावा, का भइल बा हमके बतावा। रोवत ना तोहरे कारण तू ही रोवावत रू। तू मर गइलू के मनावत रू। कोई मर गइलू के मनावत रू। मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। जब से गइल बारू दीदिया के घरे हो, फोन तू न करतारू ओकरे हडरे हो। फोन तू न करतारू ओकरे हडरे हो। लागे पवन के बारू तू खाते, चली गइलू तू मनलू ना बात। याद न हमरे आवत तोहरा कैसे तू आवत रू। तू मर गइलू के मनावत रू। कोई मर गइलू के मनावत रू। मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। तोहरा घरे पुछनी के गुना हमके बतावे, जाके भुला गइलू का याद ना हमर आवे। जाके भुला गइलू का याद ना हमरे आवे। राइटर मनोज राहुल राजधानी, कब आइबू बताओ हे रानी। जाके कोरा कवना के कोरा तू सोआवत रू। तू मर गइलू के मनावत रू। कोई मर गइलू के मनावत रू। राजधानी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेलवतिया।